चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पद्म धरे। चतुर्भुज की ऐसी महिमा, शंख चक्र गदा पद्म धरे। अरे अजामिल गज घिनका तारी, बैकुंठा में वास बसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। चार भुजा रा नाथ है, उंवारी तो माया ही बड़ी निराली। ईश्वरदास जी महाराज के, कि शिव सनकादिक और ब्रह्मादिक सुर तेतीसों ध्यान धरे। अरे पर्वत से मोटेरा प्रातक नारायण रो नाम जपे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। माइक हावळ कर भाई। क्योंकि कह्यो है भगवान भोलानाथ महादेव और भगवान ब्रह्मा जी, वे ही प्रभात वे जणो राम जी रो भजन करिया करे। कोट किलोल अभय पद पायो, काल की विसारा क्या करे। और सप्त प्याल धरण पे धरण बोझ को नहीं धरे। और दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। रटे। कि बड़ा बड़ा जके है राम जी रो भजन करे। अरे। पृथ्वी रो भार है नाग रे फण माथे। खमा। जेके शेष नाग जेड़ा वे है, राम जी रो सुबह प्रभात रो नाम ले नी। अरे। उन्हें एकदम हड़को भार लागे ही कोनी। अरे। अन पर्वत के भाखर ने। खमा। प्रातक के पापों ने। अरे। अन मोटा पाप रा भाखर जितना ढगला लागोड़ा वे। खमा। अन सुबह प्रभात रा उठन राम जी रो नाम लियो वे तो प्रातक झर पड़े। झरे। इण वास्ते महात्मा लिखे। अरे। कहवे, सिंह री वासना से मृगला कांपे, रवि उगा से तिमर भगे। भगे। केसरी सिंह वे। अरे। उणरो पग मंडे धरती माथे। खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। घा कदी हरो हो जावे। अरे। तो उण घा ने कदी मिर्गो हूंगे कोनी। हूंगे नी। इती हैप होया करे, इती डर विया करे। अरे। ज्यों शेर ने, मिर्ग ने सिंह री डर आवे। खमा। ज्यों अंधारे ने हूरजी री डर घणी आवे। अरे। अंधारो हूरजी हूं डरे घणो। खमा। हूरजी ऊगी उण पहला अंधारे ने जाणो पड़े। दौड़नो पड़े। सिंह री वासना से मृगला कांपे, रवि उगा से तिमर भगे। भगे। तिमर नाम अंधारे रो है। अरे। रवि नाम हूरजी रो है। खमा। जणो के रवि उगा से तिमर भगे। अरे। आस कर प्रभु की ईश्वरदास बोले। बोले। कोई चरण कमल में प्राण बसे। बसे। अरे दो घड़ी दिन ऊगा पहली, जो जिभिया मुख राम रटे। राम रटे। क्योंकि भगवान प्रभात वे नी। अरे। ब्रह्म मुहूर्त रो टाणो। खमा। ब्रह्म मुहूर्त रो समय। अरे। जणो भगवान है लेन आवे रिजक रो थाळ। अरे। रिजक के किने? हीरे ने। हीरे रो थाळ जिमावण आवे डोकरो मृत्युलोक री खबर लेवण ने। अरे। बेगा बेगा उठे। खमा। राम जी रे प्रति आस्तिक वे ने। अरे। जणो डोकरो हीरो घणी जिमावे। अरे। अन नी तो भाई एक बेगो उठ्यो भाई। अरे। झोंपड़ी रो बड़ो निकलियोड़ो बारे। खमा। एड़ो लागो तो खून रो बाळो वे। अरे। लुगाई कह्यो कि रिजक लियो रो? लियो रो। कि हाओ, मैं तो लियो रो, थारे लेणो वे तो उठ परी। अरे। यूं नी, आस्था हूं उठे। खमा। भगवान रा प्यारा वेन उठे। अरे। तो ही जो महात्मा लिखे, भगवान रा जके जन है, हरि रा जन है, भगवान रा प्यारा संत है। अरे। जिको री बात कहवे। खमा। महात्मा लिखे रावत राम जी महाराज। अरे। प्रभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। बटे। रिजक मैं कह्यो नी, हीरे ने के। हाँ। प्रभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। अरे। भजन बिना थारो एड़ो जमारो, खाली रह गयो अठे उठे। अठे उठे। रावत राम जी महाराज के। अरे। बेगा उठ मंदरा जाओ, अधर सिंहासन राम जी बैठे। बैठे। खाट खड़ी जुड़ी हथाई, सुर तेतीसों रा दर्शन उठे। उठे। प्रभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। बटे। अरे भजन बिना थारो एड़ो जमारो, खाली रह गयो अठे उठे। बेगा उठे। अरे। और ए घर रे नेड़ो मंदिर वे। खमा। तो रोज देव दर्शन करने जाणो। जाणो। और मंदिर घर रे नेड़ो वे जितरे फायदो। फायदो। भाइयों रा घर भेळा वे जितरे फायदो। और बेटो मजूरी माथे नेड़ो वे जिते फायदो। खेतर घर रे नेड़ो वे तो फायदो। और भलो मिनख। अरे। गुणीजन आदमी पाड़ोही वे तो फायदो। अन ए तो अपणे पाड़ोही हकरा सहीजे। खमा। ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। परिवार। हाँ, ठाकर द्वारो पंडितों खेत पूत परिवार। अरे। अरे इतरा तो नेड़ा भला पछे जाई सौ सौ बार। बार। ए तो नेड़ा सहीजे। अरे। पण मंदिर नेड़ो वे। खमा। सुबह देव दर्शन करने जाओ। अरे। तो पूर्ण आस्था सहीजे। खमा। भरोसो पक्को सहीजे। सहीजे। आस्था नी है। अरे। भरोसो नी है। अरे। तो मिंदरो रा पागोथिया तोड़ने काई मतलब कोनी। अरे। पछे देख बूढ़ा डोकरा होता कारीगरों गया भैं पावणे। खमा। भैं रे पाणी मेळ घणो। अरे। भैं बेटो जळलो जीवड़ो। अरे। भैं पड़ गई तळाव रे मो। मो। डोकरो आधो घंटो निकलियो, घंटो निकलियो, 2 घंटा निकलिया। वो डूबो तो आपरी मरजी हूं बारे निकले। भैं बारे निकली कोनी, डोकरे देखी रे भैं बारे नी आवे, जठे आपे हिनोन करो परो। डोकरो हिनोन करने बैठा। अरे। जठे तळाव री तीर माथे भगवान रो मंदिर बणियोड़ो। खमा। धोळी बाड़ बाउंड्री बणायोड़ी। अरे। मो सुंदर बगीचो लगायोड़ो। लगायोड़ो। भैं निकली बारे तो गी परी मंदिर रे मो। अरे। आंगणो तोड़ दियो। अरे। बगीचे रो सत्यानाश कर दियो। कर दियो। जठे पुजारी आयो। अरे। देखियो रे, आ डोबो किणो है? खमा। ले जान खेजड़ी रे एक बांध दियो। अरे। भाई घरो धणी आई जणो ओळबो देवो। देवो। जठे डोकरो खमेसियो खवे नोकियोड़ा। अरे। बाड़ हूं बारे ऊभा बाउंड्री हूं। खमा। पुजारी री मीट पड़ी। अरे। पुजारी कियो, बा भैं थारी है? हैं? के हां बापजी, भैं तो म्हारी है। म्हारी है। केनी निकरा को मंदिर रो बगीचो है खराब कर दियो, आंगणो तोड़ दियो, केनी निकरा को? अरे। के बापजी नासमझ है। अरे। पशु है। पशु है। अन परी आई बापजी। अरे। के परी कीकर आई, थे नगी केनी राखो? राखो। के बापजी आ पशु है, इणमें अकल कोनी, परी आई। अरे। बीजो मैं बर 70 लिया, हूं कदी मंदिर आयो हूं तो को कनी। अरे। अन आज आयो तो या बारे ऊभो, मो आयो ने। अरे। आस्था नी वे तो दान करे कऊं? खमा। अरे मंदिरां जाय आस्था सारो, अरे मनसा पूर्ण दान वटे। वटे। सवर्ण थाळी अमृत भोजन, बैठी पंगत जीम लो पठे। पठे। परभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। बटे। भजन बिना थारो एड़ो जमारो खाली रह गयो अठे उठे। फिर कहवे। अरे। राम जी बोले अमृत बाणी। अरे। बैठा हरिजन लाभ लूटे। लूटे। राम जी बोले है अमृत बाणी, बैठा हरिजन लाभ लूटे। अरे। अरे अमर लोक में अमर अखाड़ा, 84 रा ई बंधन कटे। कटे। अरे परभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। बटे। अरे भजन बिना थारो एड़ो जमारो खाली रह गयो अठे उठे। रावतराम जी महाराज के। अरे। के भौं थोड़ी अन मार्ग है अबको। अबको। भौं है जकी थोड़ी। पण रस्तो बड़ो कठिन। कठिन है। भौं तो थोड़ी जे। अरे। राम जी मिलणो है। अरे। तो आप जणो आपणे आवरण है। खमा। जके है अंतःकरण है। अरे। इणे माथे मल झलियोड़ो है। खमा। आवरण झलियोड़ा है। अरे। अरे कांस रे माथे रज परी झाले। खमा। तो आपणे मुंडो नी दिखे। उणे कांस ने बढ़िया साफ करणो पड़े। अरे। तो वो साफ करणे मुंडो आपे प्रतिबिंब देख लो। खमा। पण अंतःकरण ने, अरे। इने साफ करणे वास्ते राम जी रे नाम वाळो हाबू लगावणो पड़े। अरे। तो ही आपणा अंतःकरण साफ होय। अरे। भौं थोड़ी मार्ग अबको, पहुंच्यो पछे अंत खटे। खटे। अरे रावत राम राम ने सिमरे, पछे जन्म मरण रा बंधन कटे। फंद कटे। अरे। अरे परभाते परमेश्वर सिमरो, राम दवारे रिजक बटे। बटे। भजन बिना थारो एड़ो जमारो खाली रह गयो अठे उठे। अठे उठे। बोल कृष्ण बलदेव की जय हो।